आपां कई बार टाबरां ने भी केवां, कदी जीमण बैठा जणा केवां टाबरां लावो ले लो, आज जीमण पांचों आंगळियां घी में, लावो ले लो। बैठा टाबरिया ऊंधा गोडा मार, कांई नुकतियां छकियां रो पापो काटे है। खावे नी जित्ती तो ढोळ देवे। अरे ढोळो घणी, बोले म्हारो दादो कहे लावो ले लो। तो म्हे तो लेवां ही लेवां, हाथे मकोड़ा ने लिरावां। हाँ। ओ लावो आज मिलगो आपां ने। आज आ तारीख 9 तारीख आपां रे किस्मत में लिख्योड़ी। सजनो, जिंदगी में समय ओ पाछो आ जाई, ई घड़ी रो हुइयो पाछो इण जगह आ जाई, लेकिन आज री आ 9 तारीख, ए भजन हुणियोड़ा, ओ दिन पाछो जीवन में भी कोनी आणो, जीवन में भी कोनी आणो। हथाई करण आळा मिनख पाछा मिल जाई, तानसेन आळा दोस्त पाछा मिल जाई, मिराज लारे लियोड़ा दौड़ता दौड़ता मिल जाई, लेकिन भजन ए मौका पाछा नहीं मिले साहब। आ तो चूका 84 है, जीवन भर नींद जीवन भर लेणो है। नींद एक मौत की निशानी बताई है, भजन अमर होने की निशानी बताई है। क्योंकि नींद में जे गुण वेता तो मीराबाई भजन में कोनी जाता, नींद में गुण वेता तो कर्माबाई ठाकुर जी रे मिंदर में खीचड़ो कोनी जिमाता। कर्माबाई, माया बाया थोड़ो मारी तरफ ध्यान दो। कर्माबाई नागौर जिला में हुआ, आपरे नागौर जिला में मकराना तहसील में काढ़वो गांव है, जिमें डूडी जात में जीवन जी चौधरी के घर में जन्म्या कर्माबाई जी, विक्रमी संवत 1615 में। कर्माबाई ठाकुर जी रा मिंदर में 23 साल की लड़की मिंदर में थाली रे मांयने खीचड़ो लेर, घी की बाटकी लेर गई और ठाकुर जी महाराज ने खीच जिमायो। कितो जिमायो? 12.25 मण। कितो? 12.25 मण खीचड़ो कर्माबाई ठाकुर जी ने जिमायो। 50-100 बायां बैठी है, एकाधी बाई हाथ खड़ो कर कह दो, म्हारा हाथों ठाकुर जी खीचड़ा रो लुंदो ही खायो, एक कवो ही खायो, 40 साल वेगा मने फिरती ने, मैं तो 40 दिना में खाड़ दियो, मने 40 साल वेगी टंकोरा ठोकती ने, ए ठोला छुलगा आंगलियां रा टण न टण न, पर ठाकुर जी कांदड़ो ही अगपाछो नी करियो। एक पतासो नी खायो, पतासो आपां रा हाथ रो। क्यों नी खायो? के तो मिंदर में ठाकुर जी कोनी, या ठाकुर जी है जणे पतासा में प्रेम कोनी। पतासा में भी भाव जरूरी है, क्योंकि भाव हो जणे 5 साल पहली गंवार बिक्यो 40,000 रुपया कुंटल। यार आज भाव कोनी गंवार को जणे भैंस्यां नी खावे गंवार ने, भैंस्यां उदय कोनी लागे बींके। भाव हो जणे 2 साल पहली देखो जीरो गियो। यार अबके जीरो बेटो उगो जणे एड़ो ठावो उगो, लुगायां 5-5, 10-10 तोला री हाई दे दी। बोले, अबके तो तिमणियों घड़ावां। ए भाव उतरिया जणे फोन करे, तिमणियों तो कोनी, दो एक फीणियां कर दे नाक में। तिमणियां वाळो जोर तो है ही कोनी। बोले, कांई वियो? बोले, जीरो पैड़ गो। हाँ? हाई तो दीवी तिमणियां री, लास्ट में कह्यो, हनी जी, ओ दो फीणी कर दे, मने एक एक चूनी घाल दे थोड़ी। 5 तोळो आएगी फीणी माथे। देखो भाव कणे उतर जावे साहब, ठा ई नी पड़े। हाँ, देवण आळो धणी है, वो देवण आळो दाता है साहब। एक बार कोई कथा चलती गांव में, गांव में कथा चले और कथा में कोई महाराज प्रसंग कह दियो, भाया दान देवे ना, बीने भगवान 6 महीना दूणो देवे, दूणो। आज 1 रुपयो देवो, भगवान 6 महीना 2 रुपया देवे। हगळा गांव रा कियो साहब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, दूणो दे, बहुत बढ़िया, हगळा ताळी बजाई दी। एक बूढ़ा माता जी बैठा पीछे, 80 साल का डोकरा, मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, अर मुंडा में हवा निकले, बोले जण सुक, सुक, सुक। अब यां कर बे माता जी रे वो काळजा में शब्द लागो, शब्द के एक देवे जगह ने भगवान दूणो देवे, एक देवे जगह ने भगवान दूणो देवे। अब डोकरी तो साहब कोई आव देख्यो और कोई ताव, डोकरी के बींदणियां ही दो, डोकरी तो बींदणियां ने कोनी पूछ्यो, सीधी शाम रा घरे गी सुबह दियाबत्ती री टेम, अर आपरे घर में एक टेवटो हो 5 तोला को, जो बेटी के मायरा खातर राख्योड़ो, डोकरी को जीव घणो बेटी माथे। वो टेवटो डोकरी कोई आव देख्यो, ओढ़ना रे पल्ला में दपट, हे ठाकुर जी रे गळा में घाल दियो। कियो बेटी रे दो टेवटा लेऊं मायरा में, 6 महीना पछे मायरो है। यार गुरुजी कहवे डबल वे, संत कहवे जकी बात झूठी कोनी, संत कहे जकी हाव हाची है। दो वे, दो टेवटा चाढ़ूं बेटी रे। अनु बींदणियां मन में विचार करियो, डोकरी मरता ही टेवटा रा दो टुकड़ा करां। यार देराणी जेठाणी आधा दो। अबे बे बींदणियां काई करे, टेवटा री भूखी डोकरी ने चरावे, जिमावे नी चरावे। काजू कतली, रसगुल्ला, बर्फी, घेवर, गुलाब जामण, चमचम, लूणी रा रसगुल्ला, फलोदी री चमचम, पाली रो हलवो, डांगियावास रो मावो। डोकरी ने जिमावे साहब। अबे डोकरी 80 बर की साहब, जीमे पाटा काढे, जीमे कहिए पाटा बट काढे, ताळवा ताई अंगूठो जावे गुलाब जामुन रे हाथे। अबे डोकरी गुलाब जामुन काजू कतलियां खायोड़ी जोर करे साहब, खंडा भरियोड़ी ट्रोली करे ज्यूं टट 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 टट। ओ धको सोनालिका ऊंचो वे, नोटन माल भरियोड़ो। इयां कर डोकरी, वो टेवटो ज्यूं ही मिंदर में चाढियो और बींदणियां ने सुबह पतो चालगो, कियो राते टंटेर परवार गी। कियो कांई? कियो टेवटो तो ठाकुर जी रे दियो। जण बींदणियां कियो, जण आपां क्यों कलाकंद में बर्बाद हुआ? आपां इने कलाकंद क्यों खाड़ो? अब इने खाड़ो रातोड़ी मिर्चा, एन इतो जाडो हथाणी रो गुदो वे जेड़ो होगरो। ओ 1020 रो टायर, अपोलो रो मोटो टायर वे जेड़ो होगरो, माथे सोपड़ दी मिर्चा, एन हाथे दे दियो शिकर आळो कांदो। अबे साहब, थाने ध्यान है बूढ़ी कोतली, कलाकंद खायोड़ी, रसगुल्ला खायोड़ी ने एकदम मिर्चा खाड़े जणे कांई वे? थे बताओ कांई वे? हैं? हराटो हरू वे, हराटो। डोकरी तो डोढा डब्बा भरियोड़ा ही राखे। बे कांकड़ में, दे कांकड़ में, साहब बूढ़ी कोतली मिर्चा सेट वे? काच में ही कोनी वे, तो कलाकंद खायोड़ी। बारे साहब, 10 बीघा खेत मूंग बायोड़ा हा, अरे डोकरी तो आवे न जावे, आवे न जावे, तो 3-4 बीघा रा मूंग सींत नाख्या। डोकरी मन में विचार करियो, रे भगवान, क्यूं तो महाराज घरे आवे, अर क्यूं टेवटो ठाकुर जी रे जावे, अर क्यूं म्हारी आ दशा। डोकरी एक दिन हाथ जोड़ परी, 4-6 महीनों कांकड़ में बैठ गई। ए भगवान, के तो मने टेवटा दो दे दे, अर नीतर मने अठूं उठाई ले, मने मिर्चा खाड़ खाड़ मार दे। डोकरी बैठी बैठी साहब देखो भगवान री कृपा देखो, इने केवे सांवरिया री कृपा। डोकरी लोटो मांजने धूड़ो उठायो, भगवान जमी में चरू गाडियोड़ो दिखायो, माटी रो चरू, चरू ने डोकरी बारे काढ्यो, चरू में दो टेवटा, दो तीमणिया। डोकरी रो एकदम जीव होरो वियो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। दो तीमणिया डोकरी लिया, ओंडा रा पल्ला में। यार के तो साहब कलियोड़ो मेसी हाले ज्यूं हालती ने के जको इंडो फार्म करे ज्यूं पाछी घरे बड़ गई, हट देती री। चार डगा में तो घर आयगो। आई परी डोकरी, बे टेवटा दे दिया हिराती है, तकियो दे दियो माथे और सुसाड़ करे, काणीदार हाफ करे ज्यूं नींद में। सुबह री 12 बज गई, डोकरी उठी कोनी। बींदणिया कियो रे आपरा बेटा ने, पिंटिया जार निंग करे दादी है। पिंटियो जार निंग करे तो दादी तो काणीदार हाफ पड़ी ज्यूं पड़ी साहब, नींद में सुसाड़, गहरी सुख री नींद, क्योंकि मन री इच्छा पूरी वे जाए तो नींद सुख री आवे। दो तीमणिया पड़िया, वो पिंटियो जार कियो, मम्मी दादी तो हुती, पण दादी रो तकियो। बा बींदणी जाय परी तकिया रे हेठे कोर में हाथ रगड़ियो, यार के बे तीमणिया री कोरां, बे टेवटा री कोरां आंगळी रे रगड़ी जी, के देराणी ने मिस कॉल करी, हेलो, दो वेगा? कियो म्हारी सोगन, कियो थारी सोगन दो वेगा। कियो जणे? कियो आऊं दे कलाकंद ने काजू कतली। अबे डोकरी रे थाळी रे मांयने पांच पकवान सजायोड़ा, बोले माताजी उठो ब्रेकफास्ट कर लो। माताजी कहे थारो मुंडो बाळूं, ब्रेकफास्ट मने कोनी कराओ, ब्रेकफास्ट कराओ तकिया रे नीचे पड़िया जका ने। मने कराती जण मीना 6 विया मिर्चा खाड़ दी मने, पूरी तुम्हारी हेलमेट तोड़ दी, इंजन चोक वेगो म्हारो तो। अबे डोकरी ने पाछी कलाकंद, बे बर्फियां, काजू कतलियां, रसगुल्ला खाड़िया ने के डोकरी 2-3 दिना में जीव पाछो, शरीर हरा तारा वियो, हेर के बेईज महाराज पाछा गांव में। 6 महीनों पाछा आया संगत में, हेर बाईज बात महाराज पाछी कह दी, बाई डोकरी आगे बैठी। महाराज कहे, रे भाया, आदमी जको दान देवे, बिने भगवान सांवरियो 6 महीनों पाछा डबल डबल देवे। हेर के डोकरी खड़ी वेर कियो, महाराज, डबल तो देवे, पण बीचे 6 महीना री चांदरी फोरी घणी आवे। उमरो उमरो हमारे महाराज, उमरो उमरो 20 बीघा रा मूंग मैं छींटिया, म्हारो जीव जाणे दो रे चक्कर में। जिने विश्वास वे ना, बीरे भगवान आज भी लीला लहर करे। वेणो चाहिए साचो विश्वास। जणे महात्मा के आपां ने मानका में विश्वास है, जणे आपां लाखां री नींद छोड़ना आएगा। बिछावणा सबरे घरे है, माचो सबरे है, पिलंग सबरे है, मकान सबरे है, लेकिन आज दरी रो सारो क्यों लियो कि आपां ने गौ माता रो कांई है? विश्वास है कि आ माँ पूरी जगत ने पाळे, तो आपां ने भी, आपां ने भरोसो ई माँ रो है, ई माँ ने भरोसो आपां रो है। क्योंकि एक जगह कोई जागण ही ने मैं कियो चाय ल्याओ, जण बे घरोधणी बोलियो पहली मिनख पीवी, मैं कियो जण म्हारे तगारा में पाणी ल्याओ। मिनख पीवी जण मैं कुण, बोले थे तो जागणिया हो। मैं कियो म्हारे खेली भराई दो जो नाक पकड़ चिमकी मार लां मांयने, पेटी बाजो ले परान, हल भीतर मांय पड़न डुड़ डुड़ कर बाहर निकल जाओ। पियो मोटियारा, दो दो कप पियो, म्हारी पांती री पी लो थे। हाँ, चाय माता छत्रपति, पहली पिता लखपति, भणाऊ जी तो मरमती, ठोड़ ठोड़ बापर गी, पी पी लुगाई आपर गी, आथणा र हवारा र दोपारा र फड़फड़ बाजे कोपारा, होनो बेच घोनो ले आया, दूध निकलियो कोप र चाय बणी होप। हाँ, चूल्हा माथे डेगची, नीचे दियो ताप, आड़े पाड़े टाबर बैठा, बिचे बैठो बाप, हर के आंतरू काणा गूंठा में हेलो मारियो रे डाकी, थारे मारे कांई आंटो, थाळी में घाल मने चा रो छांटो। आ चाय कळजुग री संजीवणी बूंटी है। हाँ, जिण घर में चाय रो बगलो चढ़े ना, समझ लेणो वो घर करोड़पतियां में गिणीजे, करोड़पतियां में। यार बिदाम रो हीरो घाल दो, के की करनी है, खोड़ीलो है। खाली ई गळो छोलायो, कोरी बिदामा नहीं केड़ी, चाय कोनी पाई। ओ ल्यो साहब। 1800 रुपया री बिदामा ही हीरा में नाख्योड़ी, जकी तो लागी खेड़ियाला खोका। यार वो डेगचो कोनी छाटियो जो घर की पेट डाउन कर दी। ई चाय ने इती बतावे, कलजुग री संजीवणी बूंटी बतावे। पहली लीलोड़ो मांदलियो काम करतो ज्यूं अबार चाय काम करे। हाँ, एक कप चाय पी लेन बायां के माचो कर बचंद बचंद, चा पीता ही के तैयार। कांई ठा कोई बीपी चेक कराई है। हाँ? ये चाय है। यार चोखी चीज है ना, बीरी पूछ विया करे। चोखी चीज का पीसा भी लागे। चोखी चीज बाजारूं लावां ना, बीरा कांई लागे? थोड़ा जोरूं बोलो। चोखी चीज रा दाम लागे। गांव रे बारे कोई हेडपंप हो, हेडपंप माथे पांच सात बायां पाणी भरती। पांच सात बायां पाणी भरे, जते एक बाई गी बॉडीगार्ड, जो बे पांच सात बायां रा बर्तन फेंक दिया। फिर बा एकली आपरो बर्तन मांड दियो। बा एकली बर्तन भरे आपरो, पांच सात बायां रा बर्तन फेंक दिया। जद बे पांचूं हाथों कियो, ओ फुटरमल, तू अति कति जोरावर है, तू अति कति होशियार है, म्हारी पांच जणियां रा बर्तन फेंक दिया, तू एकली पाणी भरे, हुणे कोनी? बा जकी एकली पाणी भरबा ने आई ना, बा कुण ही थाने ध्यान है? बा मेन गांव री हिस्ट्री शीटर। जकी यूपी बिहार हूं लायोड़ी 2.5-3 लाख में। भाई रो घर कोनी मंडियो जण यूपी बिहार हूं लायो 2.5-3 लाख में। बा बॉडीगार्ड ही, कोई गूंठा र कोई गाती। बा हेजू बेवे। मेम साहब बेवे ज्यूं हेजू बेवे। जण बा 2.5-3 लाख में मोल लेवड़ी यूपी बिहार हूं। जण बे पांच सात बायां की, ओए, सुणती है क्या? मैं तने जाणूं, जाणूं। बे पांच सात बायां केवे, बी एकली ने, मैं तने जाणूं, तू 2.5 लाख में मोल लेवड़ी मोल। ज्यादा मत बोल। तू 2.5 लाख में मोल लेवड़ी है। जण बा मोल लेवड़ी की कांई केवे, ओए, ज्यादा फड़फड़ करने का नहीं, चोखी चीज लेवो ना, बीका पिया लागे, बाकी फ्री में थारी जेड़ी पांच सात आवे। हाँ, चोखी चीज का पया लागे, जण यूपी बिहार गोता खाया, बाकी फ्री में थारी जेड़ी पांच सात ऊभी, 1 घंटो भी चुगलियां करे ऊभी ऊभी। तो चोखी चीज का दाम लागे साहब, कांई करां, धरती है ही इसी तरह की। भक्त वत्सल भगवान की जय हो। बड़ा प्रेम हूं आप गौदान लिखाओ, हंसाओ, हंसाओ, जीवन का आनंद लेवा। जीवन मिलियो ही आनंद लेने के लिए। थारी मारी नहीं करनी है, कोई आलोचना चुगलियां नहीं करनी है, क्योंकि भगवान रे घरे जवाब देणो पड़ी। अठे थारी मारी कर ल्यां, अठे चुगलियां कर ल्यां, भी भगवान नूं कीकर बचाला? क्योंकि लोग बीपी के डरूं नमक खाणो छोड़ देवे, लोग बीपी रा डरूं नमक खाणो छोड़ देवे, लोग शुगर का डरूं मीठो खाणो छोड़ देवे, छोड़े के नहीं छोड़े? लेकिन लोग भगवान रा डरूं कोई ने नीचो गिरावणो, आलोचना करणी, चुगलियां करणी, थारी मारी करणी, ईर्ष्या करणी कोनी छोड़े। या तो वो भगवान हूं मोटो है या भगवान हूं छाने जीवे। हाँ, इसलिए कभी किसी की निंदा मत करो, चुगली मत करो, थारी मारी मत करो, आलोचना मत करो। अरे मैं हां जेड़ो तो थूं ही कोई बाप रो बेटो वेला, कोई मां रो बेटो वेला। इसलिए आपसे निवेदन है, बड़ा प्रेम से जिंदगी जिए, हंस खुश के जिए, गौ माता के लिए जिए, परमात्मा के लिए जिए। अपने बाड़मेर मारवाड़ में, मालाणी बाड़मेर में संत हुआ डूंगरपुरी जी महाराज। ये बहुत सुंदर बात लिख कर गया और जीवन मिलियो है, बड़ो अनमोल है। आज चोखा कर्म कर्या जणे आपां ने लोग दरी माथे बिठावे, बाकी नागौर का रेलवे स्टेशन माथे हूतो कटोरो लियोड़ो बीने कोई दरी माथे बिठायो हुवे तो, बीने कोई सभा में काढ दियो हुवे तो कोनी देवे, क्योंकि बीरा कर्म नहीं है सभा में जावे जेड़ा, बीरा कर्म नहीं है हथाई में बैठे जेड़ा। वो कर्म कोनी कर्या, वो कर्म इता ही कर्या कटोरो, दे दे रे बाबा, 1 रुपया दे दे रे बाबा। वो शाम रा 35-40 रो जुगाड़ कर लाई, यार पिंटियो ले आई, यार सेठ वेर पाछो बठी हो जाए। बीरी जिंदगी खाली पिंटियो ही है, इने दूजो कांई कोनी लेण देणो। उसका काम है शाम को भेळा करना, 8:30 बजे पिंटिया लाना और टली होके सो जाना। अर आपां तो अच्छा कर्म कर्या जणा आपां ने भगवान दरी बिछावणो मिली, गौ माता रो मंदिर मिल्यो, दान देवण वास्ते जगह मिली है। लोग लाखों रुपया रा दान देवे लाइन में खड़ा खड़ा। आप बड़ा बड़ा मिंदरां में जाओ कठी देखो, वीआईपी लोगां ने जगह लेण में खड़ा दान लिखावण ने, करोड़ों रो दान लिखावे उठे ही लेण में कि म्हारा 5 लाख लिखो। इसलिए आपसे और हाथ जोड़ के निवेदन कर रहा हूं, एक भजन के बाद मैं घोषणा करूंगा। बीरूं पहली आप जरूर दान राशि लिखवाजो। आपरो नाम 184 देशां में लाइव जा रियो है, 184 देश देख रिया है। एसएस खींवसर ओम मुंडेल ऑफिशियल चैनल पर 184 कंट्रीज थाने लाइव देख रिया। अब देख लो, अंग्रेज थारी बातां करे आज होता होता। बारे विदेशां में उणियारा सरकी फोटो खींपरी, थारा उणियारा खींपरा, हाथ में चाय रा कप लियोड़ा। कई अंग्रेज बारू कमेंट करे, ओ जागरण चले कठे? मैं कियो आंवलियासर में। बोले, आंवलियासर कहाँ है? मैं कियो आंवलियासर फ्रॉम हिदी हड़क चौध्यासी। कई तो अंग्रेज आ रिया नागौर ऊं थाने देखण वास्ते। तो बाहूं पहली आप लिस्ट में नाम लिखवा दीजो, आपरो नाम अमर हो जावेला। ए जी भाई मारा, लेवो लावो मिनखपणो, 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 मिनखपणो। कितो भी बढ़िया मिनखपणो मिल्यो। लाखां री गाड़ी आपण कने बैठण है, लाखां रो मकान आपण कने रेवण है, करोड़ां खरबां रो मिनखां रो मेळो आपां रे कने, परिवार आपां रे कने। एरो मानखो चल्यो जाए। 2-3 साल पहली लोग एड़ा एड़ा हा जोरावर, जका कहता हम तो हवाई जहाज में आना जाना करते हैं, जका रा पैंकड़ बोलगा जको बजरी वाला डंपर पे बड़बड़ करे आया। कहता हम तो फ्लाइट से नीचे ही नहीं उतरता, जका टेलर का तिरपाल में बड़बड़ करे आया। जका कहता हम तो गोल्ड फ्लेक मेंटेन करता, जका ओ2 बंडल काम चलायो। एक बीड़ी ने तीन बार पीवी, आधी पीर कांदड़ा में घाले, पाछी बुझावे पाछी कांदड़ा में घाले। जका कहता हम तो रजनीगंधा मेंटेन करता, जका तानसेन तीन तीन दाणों काम चलायो। यार मिराज री पुड़ी रा रुपया 90 दिया, एड़ो दिन भी देखणो पड़्यो आपां ने, तो वो दिन नी आवे। इण वास्ते डूंगरपुर जी महाराज के, वाह सीखे कोटन लाई, लेवो लावो मिनखपणो पाछो नहीं मिले। सजनो, महात्मा लोग कहवे, एक छोटी बात मारे कानी देखजो, सदा रंक न राव, सदा मरदंग नहीं बाजे, सदा धूप न छाव, सदा इंद्र नहीं गाजे, सदा न जोबन थिर रहे, सदा न काळा केस, केवे बेताल सुण ले विक्रम, सदा न राजा। एक नगरी को राजा भी थिर कोनी। तो हमेशा काळा बाळ भी थिर कोनी, हमेशा जवानी भी थिर कोनी, हमेशा सफेद कपड़ो भी थिर कोनी, और हरेक जगह ढोल ढमको भी थिर कोनी। साहब, चोखा घर वे जगह में ढोल ढमका बाजे, हरेक घर में थालियां थोड़ी बाजे। यूं थालियां बजावणी हरू करी वे तो लोग बस रोटी कई तगारी में खावे, रोजीना थाली ले ठोकणी हरू हुजे। थाली तो कोई जोगोड़ो घर वे जगह में बाजे। हाँ? आगे कोई पिताजी रो बेटो वेगो 37 साल को, हगाई कोनी वी। पिताजी रे बाप फिर फिर गेल सभा होगा, पण कठे मामलो ठाईज्यो ही कोनी। 2.5-3 लाख में कठूं बारे लावे तो भाई ओवरेज वियोड़ो, डाढी में धोळा आयगा, अब देवे कुण? यूं पिताजी एक दिन आशा छोड़ परान कियो, बेटा, ओ अंगोछो ले ले यार, जठे डीजे बाजे लोगां री बरातां हाजो, आपणे घर में तो थाळी कोनी बाजे। बेटो वेगो 39 साल को। एक दिन पिताजी घर में बैठा रोटी जीमा, बेटो बारे चौक में बैठ्यो, क्या अने डीजे बाजियो एकदम। डीजे बाजियो और मैं पिताजी कियो रे, नींद कर रे, नीर, जा बारे, डीजे कुण के बाजे? वो छोरो के, डीजे तो कोई भला माईत है जका ने बाजे, बाकी बाजे जणे तो आपणे बाजे, पर 37 विया, आधार कार्ड ही बोदो वेगो, तीन बार लेमिनेशन करा दियो। हाँ, तो चोखा घर वे जगह में ढोल डमका बाजे। गौ माता आपरे घर में खुशियां राखे, आनंद राखे, आपको घर निरोगो रहे, स्वस्थ रहे, आनंद में रहे, आप दीर्घायु रहे। और लारे जका भी खड़ा हुआ ने निवेदन है, आप एक बार दरी पर आकर बैठिएगा। यदि घरों चलार अठे तक आयगा तो मारे कहणो दो पाउंडा और तक आ जाओ। यदि अपने आप को गौ भगत मानते हो और गौ माता को माँ मानते हो तो दरी पर आकर एक बार बैठ जाएं। यदि गौ माता को माँ मानते हो तो बैठ जाएं। दरी पर बैठना है, नीचे आंगणे में नहीं, रेत में नहीं बैठेंगे। यदि आपके दिल में गौ माता के प्रति माँ शब्द की जगह है तो बैठ जाना, और आपके दिल में कोई आईपीएल है तो बात अलग है। गणेश साहब, मैं तो आईपीएल बिना तो मिनट ही कोनी निकले। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। वाह रे आंवलियासर। क्योंकि मारवाड़ में किया करे, थोड़ा जिता ही मीठा वे, सैण सांकड़ा भला वे। जरूरी कोनी लाखों आदमी आर भजन हुणे तो ही जागरण जमे। सुणबाळा तो पांच वे ना, बस। क्योंकि 1 कुंटल, 2 कुंटल, 10 कुंटल, 50 कुंटल लकड़ियां को गाडो वे, बीके मां एक चिमटी भर चंदन फेंक दी वे, तो पूरी लकड़ियां में सुगंध कांरी हुई जावे? चंदन की हुई जावे। सगळो गांव भेळो हुई जाए तो के वे, पांच आदमी भी जे गुरुमुखी निकळ गया वे ना, तो बेड़ो पार कर देवे, चंदन जैड़ा वे, चंदन जैड़ा। सभा में खुशबू आपरी फैला देवे। आप जिन जगह पर बैठा हो, आप जिन जगह पर विराजित हो, आपरे डावे हाथ में एक मंदिर है। आप जठे बैठा हो, आपरे डावा हाथ में एक मंदिर है, जिन मंदिर रो नाम है गौधाम। जठे 33 करोड़ देवता खेले, बैठे, आनंदित रहे, चारो चरे। पाणी पीए, गोबर करे, गौमूत्र करे और अठूं खड़ा खड़ा देवता आपारा गांवरा ने आशीर्वाद देवे। एक बार ताली बजाओ अपने गांव के लिए। ऐसी गौ माता के लिए आपने जो व्यवस्था की है, मैं तमाम उन सभी भाइयों का दिल से वंदन प्रणाम करूं। और जका अगवाणी करी कि म्हारे गांव में भी छोटो मोटो एक गोधाम गौशाला होणो चाहिए, वां भक्तां ने भी बहुत बहुत दिल से वंदन प्रणाम। चाहे मैं नाम जाणूं ना जाणूं, लिया नहीं लिया, उन सभी को मैं नतमस्तक दंडवत प्रणाम करूं, जका आपरे गांव में ऐसी गोधाम की मनसा जाहिर करी कि म्हारे गांव में भी एड़ो आयोजन होणो चावे, एक गौशालो बणनो चावे, ताकि म्हारी गौ माता रोड पर नजर नी आवे, बीने चारो पाणी की व्यवस्था मिल जावे, छाया मिल जावे, बा आपरो जीवन यापन बीमारी में नी काटे, स्वस्थ रहे। धन्यवाद इस पूरे आंवलियासर गांव ने। और गांव रा भी जका भी सत्संग री आवाज सुण रिया, वाने निवेदन है, एक घड़ी भी आजो, लेकिन गौ माता री जागण में जरूर आजो। यार आळस कर जे घरे सोईगा तो नींद पूरी रात कोनी आवेला। आखी रात बदावणा में फंस्योड़ा पड़्या रेवोला, माछर घेरो घाल देला, लेकिन नींद लेणी हाथ में कोनी, क्योंकि गांव में गौ माता रो जागण है। और यदि आपने ठा है कि जागण है तो एक घड़ी जरूर पधारजो आप जागण में। गौ माता आपने बड़ा प्रेम हूं बुला रही है, क्योंकि प्रेम रे आगे तो भगवान कृष्ण ने भी घरे आणो पड़्यो, भगतां के घर खींच खाणो पड़्यो, कर्माबाई के घर, रूपाबाई रे थाली में बगीचो लगाणो पड़्यो। तो आइएगा, एक भजन के साथ और ही भक्ति ने आगे बढ़ावां, उनके बाद हम अतिथियों को स्वागत भी करां। और काउंटर आपरे बीच में लाग्योड़ो है, आप सभी गांव वाले सूं, गौ भक्तां सूं, माताओं बहनाओं, भाइयों, बूढ़ा बुजुर्गों, युवा साथियों, सबां हूं हाथ जोड़ निवेदन है, अपनी आमदनी रो, अपनी चोखी कमाई रो कुछ परसेंट ही गौ माता रे गोधाम में लगाजो। अभी कुछ दिना पहली बागरासर में एक इतिहास बनाया था ग्रामवासियों ने मिलकर। एक बार चाहूंगा बागरासर गांव के लिए भी ताली बजाएं, जो ठीक आपके गांव के नजदीक जुड़ा हुआ गांव है बागरासर। गौ माता की भक्ति, लाखों का दान मात्र 4 घंटों में आ गया। धन्यवाद। बागरासर गौशाला के अध्यक्ष साहब भी पधारिया, आपने भी बहुत बहुत स्वागत आपरी धरती पर। तो आप अपनी जगह वहां राशि जरूर लिखवावोला। आपरे कने पैसो है नहीं है, कोई टेंशन नहीं। अबार जेब में जरूरी नहीं है, जेब में पड़िया, जेब में तो कोई मिले कोनी भी मिले, कई घरे रख र गया रात रा पैसा ने क्या करां, कोई बात नहीं। आप आपरो नाम और आपरे पिताजी रो नाम और राशि जरूर लिखवावोला। कोई चारो देणी चाहे तो चारो भी लिखवावोला। कोई गौ माता रे वास्ते शेड देणी चाहे कि मैं पतरा को शेड बणास्यूं, या कोई पतरा देणी चाहे, कोई सीमेंट पत्थर देणी चाहे, जो आपकी श्रद्धा बणे, कोई धान कणुको देणी चाहे गौ माता रे वास्ते, माया बाया, मण मण बाजरी गऊं भी देवो ना, तो आ गौ माता लापसी जीम ले। और थारे घरे रोजीना जो गौ माता ने लापसी जिमाई, बीके घर में रोजीना कढ़ाई चढ़्योड़ी रही। मीठो ही मीठो बणी, 24 घंटा हलवो उतारो, लापसी छाड़ो, लापसी उतारो, राबड़ी छाड़ो, राबड़ी उतारो, खीर छाड़ो, खीर उतारो, मालपुआ छाड़ो। थारा टाबर 24 घंटा बस धके टाबर लारे मकोड़ा। हाँ, क्योंकि मीठो बणी जणे टाबर जीमी, टाबर जीमी जणे ढोलो फोळो करी, ढोलो फोळो करी जणे M4 मकोड़ा। हाँ, वो तो प्रकृति रो छैलो है साहब। तो आपने भी निवेदन है, आप अनाज भी लिखवा सको, चारो घरे पड़ियो है, जके चौमासो आवे भीज जावेला, इता मेणिया भी आपरे कोनी के आपां मेणियो हगळो चारो ढक द्यां। यार भीजिया पछे आपां टेलीफोन करां गौशाला में, अध्यक्ष साहब बोलो कि हाँ, मारे तीन टोली चारो पड़ियो, ऊपरू ऊपरू भीजगो, आर ले जाओ। अरे भीजगो जणे क्यों मनवार करे, हुकोड़ो जणे मनवार करणी तने। हाँ, तो आपको निवेदन है, भगवान सांवरियो खूब लीला लेर करेला, आपरे आनंद करेला। आज आपां ने आंवलियासर की पावन धरती पर एक इतिहास बनानो है। सुबह गांव में चर्चा वेणी चावे कि राते गौ माता रे वास्ते लाखां रो दान आयो। तो आपसूं निवेदन है, बड़ा प्रेम हूं उठकर अठे नाम लिखवाज्यो। इतो मन में सोच लीज्यो, टाबर की नागौर में दो कोचिंग री फीस भर दी। वो बच्चो पढ़ाई में बहुत होशियार वेला। मन में हमजा लो कि मैं मारा बच्चा री एक फीस ज्यादा भर दी ट्यूशन की, और बा फीस अठे लिखवा दो। गौ माता री कृपा हूं बच्चो बहुत बुद्धिजीवी बणेला, बहुत बड़ो अफसर बणेला, कुल को नाम रोशन करेला। गौ माता में इतो अपार पावर है, इतनी शक्ति है। तो सबां ने मारो निवेदन। और जो पंडाल के बाहर खड़े हैं उनसे निवेदन है, आप दरी पर आकर एक बार बैठिएगा। थोड़े थोड़े आगे बैठो, नजदीक आ जाओ, जागण के नेड़ा आ जाओ। जितना जागण के नेड़ा रेवोला, भगवान उतो ही फल ज्यादा देवेला। अर दूर बैठोला तो भगवान सोचेला तो फॉर्मेलिटी करण आयोड़ो, इने तो जरूरत ही कोनी कोई चीज की। क्योंकि भगवान हूं आंतरो वो ही करे जो भगवान नहीं चावे। भगवान हूं नेड़ा वही रहे जो भगवान हूं प्रेम करे। तो हमेशा भोजन और भजन के नेड़ो बैठनो। कठे भोजन बणतो होवे तो कड़ाव के नेड़ो जार बैठ जाणो, हिकती रोटी थाळी में आवे। अर आंतरो बैठ गयो होवे तो पूड़ी हुकोड़ी हाथ आवे। ई वास्ते मंदिर और सत्संग कठे भी वे तो हमेशा पास में जाके बैठो, ताकि सीधी भगवान की आयोड़ी प्रसाद। आ जाओ, पीछे जो बैठा, आगे आ जाओ, आ जाओ, कोई सर्दी है ना कोई गर्मी, आ जाओ, डरो मत, आ जाओ। गुरुदेव केवे सूतोड़ा जागो, अरे रामजी रा भजनां सूं थे इता कांई भागो। आ जाओ, नजदीक आ जाओ। और जो रोड के उस तरफ खड़े हैं, उन मेरे भाइयों से भी निवेदन है, पंडाल में आके बैठ जाएं। जो जो मेरे युवा साथी खड़े हैं और जो जो बुजुर्ग बैठे हैं, उनसे भी निवेदन है, पंडाल में आकर बैठे हैं, पंडाल की शोभा बढ़ाएं थोड़ी। देखो, सत्संग दो चार जणों को नी है, गौ माता रो जागणो है, तो आपां ने सबां ने भेळा वेर गौ माता री सेवा करणी है। आ जाओ, मंच पर आ जाओ, ईशराम जी मंच पर आ जाओ, ऊपर आ जाओ, माइक ऊपर आ जाए आपके, आप ऊपर पधारो। लारे काफी जणा और बैठा, 8-10 जणा, बाने भी निवेदन, हाथ जोड़ के निवेदन है, मेरा मोटा भाई होता है, मेरा बड़ा भाई हो, म्हारे माथे पग देता आया होता है घरों, हजारों कीड़ियां छींती आपां, तो फर्ज भी आपां ने उतारणो है। कोई तरह को अठूं पाप हाथे लेर नी जाणो, पुण्य करन जाणो है। सबसे पहली तो आपां रा शरीर ने आपां पुण्य में बिठावां, ताकि पुण्य आपां रे छिपे। माँ बेटा रो भरोसो करे और बेटो माँ रो भरोसो करे, तो आज आपां ने सब ने वो भरोसो बताणो है कि माँ रे वास्ते आपां कितो जतन कर सकां। दानदाताओं री सूची मंच तक पहुंचाइएगा। सोनो कहीजे 16वों कांई पीतळ भेळ करे। अरे बाबो डूंगरपुरी यूं कहे, तू भजन करे जका ई धरती माथे तिरे। लेवो लावो मिनखपणो पाछो नहीं मिले। जणे महात्मा कह्यो, भाई भजन करे सो तिर जा दुनिया में, और नहीं भजन करे जका डूब जावे। वो संसार सागर है। आइएगा, ये गौ माता रे चरणां में और हाजरी। सभी बढ़ चढ़कर भाग लेना, दिल खोलकर। पैसा देणी चाहे तो पैसा, चारो देणी चाहे चारो, अनाज देणी चाहे तो अनाज। और कोई गौ माता रे वास्ते शेड बनाणो चाहे कि मैं म्हारी माँ रे वास्ते 20 बाई 20 को, 30 बाई 30 को शेड बनाऊं, तो भगवान गौ माता री कृपा बीरे पांच मंजिल को मकान बणे। आ कृपा गौ माता री है, कृपा कदी खाली कोनी जावे। यदि कोई हिम्मत कर लेवे कि मैं गौ माता रे वास्ते 4-6 महीनों एक शेड बणा देऊं, तो देखो उनाळो आ रियो है, ई गौ माता रे वास्ते छाया भी आपां ने करणी है, तो एक भाई, दो भाई, तीन भाई, चार भाई मिलकर शेड बणा दो, एक शेड की और जरूरत है। आपसे हाथ जोड़ के निवेदन है, आंवलियासर नगरी को निवेदन, थोड़ा मन को समझाओ। पैसो सब कने है, लेकिन पैसा ने पैसा री जगह यूज करांला तो ताळी बाजेला, जय जयकारो वेला। यार मैं तो नी देख्या आज ताईं, 18 साल तो मने ही वेगा जगत में भजन गावता ने। 18 साल में मैं कोनी देख्या कि जो सपा का नाम पर्ची कटाई बांरे जय जयकार वी, या कोई हॉस्पिटल में ट्रीटमेंट करायो बांरे कोई लारे ताळी बजाई, कोई नी बजाई। क्यों? बठे तो आपणा कर्मां रा दोष है जका डंड है जका भरणा ही। यार जागरण में 1 रुपयो दियो बीरे ताळी बाजी, 1 रुपयो दियो बीरे जयकारा व्या। क्यों? कि पुण्य रो पैसो पुण्य में लागे जणे ताळी बाजे। तो आप और निवेदन करो। महात्मा केवे आंबा ने छोड़ नुगरो बंवलियो चढ़े। आंबा ने छोड़ दियो, आंबो यानी सत्संग। आ सत्संग एक आम है, अठे कोई बैठे ना, बाने आनंद वे सा। और ई धरती माथे जितना भी संत विया ना, सब इमें बैठ बैठ तिरिया। आज ताईं बताओ, आज ताईं कोई नाम बताओ कि कांकड़ में बैठ तिरगा, सत्संग में बैठ तिरिया। जकां रो भी नाम अमर वियो, गृहस्थी बणो जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणो सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगायो धुरजी महाराज जेड़ो, नेम राख्यो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखी पेला जी महाराज जेड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जेड़ो, माता वेगी मैणावती जेड़ी, भाई वेगो भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर्यो हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर्यो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी विया मोरध्वज राजा जेड़ा, सती बणगी अनुसया जेड़ी, सूरा बणगा तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताळी मीरा और कालवाळी कर्माबाई जी महाराज जेड़ी। ये सब सत्संग करी जणा आज रो नाम अमर है। आपणा बडेरा भी हात पीढ़ी में कोई नाम अमर वियो तो बताओ। कोई पूतळी है न कोई छतरी है, कोई जोगोड़ा वे जकां लार छतरियां बणे, बाकी तो साहब माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजां में हराद करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काढतो फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे क्यों हमाळतो फिरे? जीवता तो ठोके मायतां रे डांगा, यार मरिया पछे देवे लांबी लांबी। लांबी लांबी, लांबी लांबी। जीवता तो बाप ने मां ने पाणी कोनी पायो, अर मरिया पर अंगूछो नाख्योड़ो माथा माथे, के भाईसा धोखो देगा, भाईसा कोई थारे जैसे भी लेगा। खोड़ीला थारे भरोसे तो भाईसा मरगा पाणी बिना। तू तो कांकड़ में लेगो कोनी पाणी री बोतल। भाईसा गियो खेड़ी छांगने, बी तड़ी रात ही हा निकळ गो। भाईसा री ढेंकड़ी बोलगी कांकड़ में बिना पाणी। है ना भाई, डुसकिया खावे, नाडी री पाळ माथे बैठो बैठो। बाबाजी धोखो देगा, बाजी कल्टी लेगा थारी। क्यों धोखो देगा? बाजी कोनी धोखो देगा, थू बाजी ने धोखो दे दियो। हाँ। अर पछे करे बाजी रो हराद। 16 दिन को हराद, हराद में काई करी? एक पूड़ी, एक मिराज री पूड़ी, एक तूलिया री पेटी, इतनी लापसी, अर एक बीड़ी। थाली में घाल परी जचाई डाकले रखी के भाईसा आए, क्यों भाईसा कोई नरेगा रो मेट है जो हाजी भरना आए? भाईसा तो मरगो 13 साल पहली पाणी बिना, भाईसा बैठ क्यों आई? छोरा ने के जाओ निंग करो, दादो आई, दादो डाकले। दादो कुण? देखो, दादा रो प्रमोशन वियो, दादा ने बणायो कागलो। दादो लाखीणो मिनख हो, नागौर में पड़का पड़ता, बल्ब चौक धूजतो दादा री पगरखियूं, जका ने बणा दियो K4। देखो दादा रा, अबे पोता गया डाकले दादा ने देखणे वास्ते, बोले सेल्फी ले दादा रे हाथे। ओ कागलो तो उण दिन आयो कोनी, लापसी पड़ी थाली में, उण दिन आयगी वा लांबी पूंछड़ी वाली छरबलाई। बा छरबलाई आर लापसी खावण लागी, के छोरा डाकले में हेलो करियो, मम्मी, मम्मी, दादा तो नी आया, बू आया, बू। बू बस गए राती जगह में आया। हैं? बू तो हरजस एकला ही गया लॉकडाउन में। सज्जनों, माँ बाप से बड़ा कोई तीर्थ नहीं है धरती पर। महात्मा लिखे है भाई, मानुष तन मिल गयो, उनकी आज्ञा रो पालन है तो सब सुख है, बाकी करोड़ कमा लेना हीरे और मोती, मगर याद रखना सज्जनों, कफन के कभी जेब नहीं होती। माँ के बराबर कोई धरती पर तीर्थ नहीं है। पिता तीर्थ, माता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधुआ, बड़े भाई के बराबर भी कोई तीर्थ नहीं है। सबसे बड़ो तीर्थ बतायो माता पिता और बड़ो भाई और अभ्यागत, चार तीर्थ बताया। बड़े भाई का भी बहुत बड़ा तीर्थ होता है। महात्मा लिखे भाई, आंबा ने छोड़ नुगरो बंवलियो चढ़े, झाड़ो नी जाणे बिछूड़ा रो कालिंदर ऊं लड़े। झाड़ो तो बिच्छू रो कोनी जाणे। अर कहे, नहीं साहब, मने कालिंदर पकड़नो आवे। तू जिंदगी में कदी ऊंदरा रे लारे बूंगरी लेर कोनी दौड़ियो, तू कालिंदर कद पकड़ ले रे भला मिनख? हाँ? लोग एड़ा एड़ा भी धरती माथे बैठा। क्योंकि उजलो कपड़ो वे ने बीने रंगवा को भी आनंद आवे। जी, बीच में आ जाओ। राम राम सा, राम राम। हाँ। आप आशीर्वाद जाणो साहब। ये बड़ा है घर में। और काफी जणा पंडाल के बाहर गाड़ियां कने खड़ा है, वाने भी निवेदन, आ जाओ। सैण तो सांकड़ा ही भला है। बाबू टांका माथे बैठा जका नीचे आ जाओ। हाँ, हाँ, लिख लो, नीचे आ जाओ। अतो ऊंचो क्या आसन लगायो? पधारो, आगे पधारो, स्वागत आप सभी रो, आगे पधारो। श्री शिव गौशाला सेवा समिति आंवलियासर में पधारे तमाम गुणीजनों का, गुरुमुखी जीवों का बहुत बहुत स्वागत, सभी मेहमानों का स्वागत। बारूं जिता भी गौशाला रा अध्यक्ष पदाधिकारी गण पधारिया है, वरां भी स्वागत। बैठ जाओ भाई, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, गांव में जागण दो तीन, आज अठे हुणनो आपां ने। हाँ। अब है जगह रहे, मैं तो देख रहा हूँ, हमचार भी दो तीन जागण है। बहुत बहुत धन्यवाद भाई आपने, भगवान हाजा ताजा राखे, थाने निरोगा राखे। बोलो शंकर भगवान की, श्री जगदम्बे मात की, बोलो वीर तेजाजी महाराज की। श्री हरिराम बाबा की, बोलो फूलाबाई जी महाराज की, श्री राणाबाई जी महाराज की, बोलो चतुरदास जी महाराज की, गढ़ खरनालिया दरबार की, बोले गौ माता की, श्री ठाकुर जी महाराज की, ओम विष्णु भगवान की, बोलो श्री बस्ती नगर की, प्रेम से बोलिए गौ माता की जय हो। सभी भक्तां की जय हो, आज के आनंद की जय हो। पधारो, आगे पधारो। बहुत सारी जगह पड़ी आपरे बीच में। मेरे युवा भाइयों से निवेदन, आगे पधार जाएं। गणेश वंदना, गुरु वंदना, भाई सुमेर गजसिंहपुर आपके मुखारबिंद से हुई, उसी कड़ी में भक्ति ने आगे बढ़ावां गुरु वंदना रे साथ है। थोड़ा आगे आ जाओ, लाइट नीचे, लाइट साइड में आ जाओ। हाँ, ऊपर हेलीकॉप्टर पड़ी है बाहर माथे। हाँ। ए तो चिंता मत करजो ना, फुड़कला तो जाओ जटे, मारे गाम में ही है, थे तो बोलो खाली अटे आवणियासर में ही है। हाँ। मरकरी वे जटे तो फुड़कलो। हाँ। लाइट रा जीव है, लाइट कन आया है। ओ हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। संत मिलन को चालिए, तज माया अभिमान। जितना पग सामी धरे, प्रभु उतना एक समान। निवण बड़ी संसार में, और नहीं रे निवे सो नीच। निवे नदी रो गूंदड़ो, वो रेत नदी के बीच। निवे रे आंबो आंबली, निवे जो दाड़म दाड़म। अरंड बिचारो क्या निवे, जारी ओछी कहीजे साच। आपणे नागौर की धरती अमरपुरा की पावन धरा पर संत हुआ लिखमीदास जी महाराज। संत लिखमीदास जी महाराज बहुत सुंदर पद लिख्यो कि आदमी निवण करे, वो आदमी हमेशा जीत्या करे। निवण केवे झुकणो, क्योंकि झुकता वही है जिसमें जान होती है, झुकता वही है जिसमें जान होती है। अरे अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है। जो आदमी अड़काई करे ना, समझ लेणो कांटो नीचोड़ो है, क्योंकि अड़काई लिखमीदास जी महाराज के वही करता जिसमें कुछ नहीं है, मसालो कांई कोनी, खाली बा अड़काई बचोड़ी है। और झुकता वो है जिसमें जान होती है, जिसमें भगवान बसे, वो आदमी झुक्या करे, राम राम करया करे, प्रणाम करे, नून प्रणाम करे। तो संत लिखमीदास जी महाराज बहुत सुंदर पद लिखकर बतायो। अरे अधु अधु पंथ निवण पद मोटो, अधु अधु पंथ निवण पद मोटो। प्रेम से बोलिए गौ माता की, बोले गौ मात की। ओके भाई। ए जी लेवो लावो मिनखपणो थने फेर ना मिले जी, ले ले, ले ले, ले ले रे लावो मिनखपणो।